جب ایک ملک میں 2-3 دستور کیوں؟ DRA پاکستان کی وفاقی گورنمنٹ دے رہی ہے، پنجاب حکومت دے رہی ہے، KP کے بلوچستان، گلگت بلتستان، آزاد کشمیر، تو یا تو یہ صوبہ پاکستان میں نہیں ہے، میں یہ سمجھ رہا ہوں، کیونکہ یہ حکومت کیوں نہیں؟ یہ لاکھوں کی تعداد میں آج 8 دن ہو گئے، 8 روز سے یہ ملازم روڈ پہ ہیں اور ان کو یہ پتہ ہی نہیں ہے کہ بھائی یہ کیوں ہے۔ ایک ڈیموکریٹک گورنمنٹ کا یہ کردار ہونا چاہیے کہ یہ تو لاکھوں کی تعداد میں اگر کوئی ایک سٹیزن روڈ پہ بیٹھے تو ان سے پوچھیں آپ کے کیا مسائل ہیں، آپ کو کیا تکلیف ہے، کیوں روڈ پہ بیٹھے ہیں۔ اور ان کے پارٹی کے جو فاؤنڈر تھے ان کا نعرہ تھا روٹی کپڑا مکان، یہ روٹی کپڑا مکان واپس ہم سے لے رہے ہیں۔ یہ ہم سمجھتے ہیں کہ یہ جو پینشن ریفارمز ہیں یہ معاشی قتل سندھ کے ملازموں کا، ہم مر سکتے ہیں لیکن یہ قبول نہیں کریں گے، اور یہ اسٹرائک تب تک جاری رہے گی جب تک یہ مسائل حل نہیں ہوں گے۔ اور گروپ انشورنس ہمارا اپنا پیسہ ہے، وہ ہمیں ملنا چاہیے۔ ایک ملازم سندھ کا ریٹائر ہوتا ہے، ان کو اسی ریٹائرمنٹ کے دن ایک چیک ملنا چاہیے۔ جس بلوچستان کو یہ سمجھتے ہیں کہ لٹریسی ریشو نہیں ہے، پسماندہ علاقہ ہے، لا آرڈر کی سچویشن بلوچستان میں صحیح نہیں ہے، وہ تو 2017 سے گروپ انشورنس دے رہے ہیں، وہ تو 30% DRA دے رہے ہیں، انہوں نے تو پینشن ریفارمز نہیں کیے جو پیپلز پارٹی کی گورنمنٹ نے کیے ہیں۔ تو 6 اکتوبر لاکھوں کی تعداد میں ہم ایک دن کے لیے نہیں جا رہے ہیں۔ میں میڈیا کے تھرو اپنے تمام تر لاکھوں ملازمین کو بتانا چاہتا ہوں کہ یہ اس مائنڈ سے آئیں گے کہ کتنے دن لگتے ہیں ہم وہاں بیٹھ جائیں گے۔ جتنی گورنمنٹ کو سختی کرنی ہے، واٹر کین شیلنگ یہ پہلے بھی ہوئی ہے، خواری بدنامی ان کی ہوگی، مسئلہ جو آج حل کرنا ہے وہ کر دیں، جتنی ڈیلے کریں گے اب نقصان گورنمنٹ کا ہے، ہمارا تو جو ہونا تھا وہ ہو گیا ہے۔ اور تمام تر ملازم وہاں بیٹھیں گے، جب تک مسائل حل نہیں ہوں گے تب تک وہ دھرنا جاری رہے گا۔ آپ سے کسی نے حکومتی سطح پہ رابطہ کیا سندھ گورنمنٹ کی کسی نے؟ دیکھو سندھ گورنمنٹ کا کوئی بھی ہم سے کوئی کانٹیکٹ نہیں ہے، ڈائریکٹ یا انڈائریکٹ۔ مجھ سے کل کسی نے پوچھا تھا کہ بیک ڈور آپ کی ٹاکس چلیں، کوئی بیک ڈور نہیں ہے۔ جو آواز ہوگا لاکھوں کے سامنے ہوگا، جو گفتگو ہوگی میڈیا کے سامنے ہوگی۔ میں آپ کے چینل کے توسط سے سندھ حکومت کو یہ دعوت دینا چاہتا ہوں کہ یہ 3 منسٹر جو ہوشیار سمجھتے ہیں ان کو بٹھائیں، چیف سیکرٹری سندھ کو بٹھائیں، ہم ان کے لیے ان سے ڈیبیٹ کرنے کے لیے تیار ہیں۔ اگر ہمارے ایشوز غلط ہیں، ہماری تاریخ پیچھے میں پیچھے ہٹ جاؤں گا، اگر ڈیبیٹ میں ہم جیت جاتے ہیں تو گورنمنٹ کو یہ سارے نوٹیفیکیشن وتھڈرا کرنی پڑے گی۔ سندھی میں ہاں حاجی اشرف کاسکلی چیئرمین سندھ امپلائیز الائنس۔ اسانجے ملازمن کی جگہ جدوجہد اسٹرگل ہے یا گزرل 2 مہینن کھان ہلی رہی ہے۔ اسانجی تحریک کی شروعات 22 جون کھان تھی، ویکیشن ہی جولائی بھی ویکیشن ہی۔ मां तव्हांजे चैनल जे थ्रू उन्हनि सिविल सोसाइटी जे माण्हुनि खे जिन खे हींअर ॾाढी सिंध जी एजुकेशन सिंध जी ऑफिसनि जी ॾाढी हमदर्दी आहे। बाबा असां त वेकेशन में तहरीक हलाई, असांखे कहिड़ो शौक़ु हो त असां इदारा बंदि कयूं, ऑफिसूं बंदि कयूं, असां कॾहिं बंदि न कया। असां अगस्त जे महीने में इदारनि जे मथां ब्लैक के झंडा चाढ़िया। हिकिड़ो ॾींहुं असां लॉकडाउन कयो, गवर्नमेंट जॾहिं ॿुधण लाइ तयारु न आहे, मजबूर थी तमाम तर सिंध जूं अॼु ऑफिसूं 8 ॾींहंनि खां इदारा ऑफिसूं बंदि आहिनि। जेका इलेक्टेड गवर्नमेंट आहे उनजो छा फर्ज़ु न आहे छा? उहा छो थी पुछणु चाहे त बाबा ही मीडिया त हाईलाइट करे थी। हिते अॼु असांजे हिन प्रोग्राम में हिननि जूं एजेंसीज़ हिननि खे रिपोर्ट ॾींदी हूंदियूं, DIB हिननि खे ॿुधाईंदी हूंदी त हे हज़ारे लखे मुलाज़िम रोड ते आहिनि। मसइला जेसि ताईं बि सैलरीज़ न वधाईंदा, पहिरें खां 22 ग्रेड ताईं DRA जेको सभिनी सूबनि ॾिनो सिंध जे मुलाज़िमनि खे उहो बि मिलणु खपे, ग्रुप इंश्योरेंस मिलणु खपे। पेंशन रिफॉर्म्स जे नाले ते मुलाज़िमनि जो मुआशी क़तल कयो वियो आहे, फैमिली पेंशन ख़तमु कई वई आहे। 60 साल हिकिड़ो मुलाज़िम नौकिरी करे ऐं उनजी तव्हां कम्यूटेशन ख़तमु करे छॾियो त इन खां वधीक ॿियो ज़ुल्म ई कोन्हे। पाकिस्तान जो आइन ई नशे जी इजाज़त कोन थो ॾे। हिननि त पाकिस्तान जे आइन जे 25A जे आर्टिकल जी भञकड़ी कई आहे। ऐं मां तव्हांजे चैनल जे तवसत सां चीफ जस्टिस सिंध हाई कोर्ट खे अपील थो कयां त चीफ जस्टिस सिंध हाई कोर्ट सो मोटो वठे
उनखे सो मोटो वठणु खपे त सिंध जा इदारा सिंध जूं ऑफिसूं बंदि हे मर्द इंशाअल्लाह ताला जेसिताईं मसइला हल नथा थियनि हीअ तारीख़ जारी रहंदी ऐं जेकॾहिं सिंध गवर्नमेंट सम्झे थी त हिननि जा मामला जेन्युइन न आहिनि त असां डिबेट करण लाइ तयारु आहियूं चीफ सेक्रेटरी सिंध खे विहारनि भली 22 करोड़ जो उहो बि सिंध जो मुलाज़िम आहे उहो बि हिकिड़े उस्ताद जो पुटु आहे चीफ सेक्रेटरी सिंध उनजी बि पेंशन ख़तमु आहे उनजी मंथली पेंशन लाइ बि मुलाज़िम विढ़नि था IG सिंध जी पेंशन लाइ बि असां मुलाज़िम विढ़ूं था असां डिबेट कंदासीं मिनिस्टर वेहनि चीफ सेक्रेटरी वेहे केस असां हारायूं पोइ हिते हटंदासीं खटूं त सिंध गवर्नमेंट खे पोइ हिते हटणो पवंदो बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम हाजी अशरफ कासकेली चेयरमैन सिंध एम्प्लॉइज़ अलायंस जे नारे हेठां सिंध जूं तमामु तर एसोसिएशन यूनियन CBA यूनियन सभु आहिनि हिकिड़ी अम्ब्रेला जे हेठां आहिनि उन्हनि सभिनी जो हिकिड़ो गॾियल आवाज़ु आहे स्ट्रगल सिर्फ़ु चइनि नुक़्तनि ते आहे त भई सिंध जे मुलाज़िमनि जूं सैलरीज़ वधायो DRA ॾियो ग्रुप इंश्योरेंस ॾियो ऐं पेंशन रिफॉर्म्स जे नाले ते जेको मुआशी क़तल सिंध जे मुलाज़िमनि जो कयो वियो आहे इहो नोटिफिकेशन वापसि वठो इन चइनि इशूज़ ते असां सभु इकठे आहियूं 6 लख मुलाज़िम सिंध जा इकठे आहिनि असांजी तहरीक मुलाज़िमनि खे थकाए विझंदासीं सिंध जा मुलाज़िम सरेंडर कंदा नो इहो तव्हांजो जेको ज़हन में ख़्यालु आहे इहो कढी छॾियो असां आख़िरी घड़ी आख़िरी दम ताईं लड़ंदासीं जेसि ताईं असांजो हज़म थियल गिरह पेंशन जेकॾहिं तव्हां वापसि करणु चाहियो था जे असांजे आवाज़ खे तव्हां दॿाइणु चाहियो था त असां उन असांजे आवाज़ खे दॿाइण वारे माण्हू जो आवाज़ु असां बि दॿाईंदासीं उहे बि इहो जेको ख़ामिश रोज़ो आहे उहो टोड़नि फ्रेंडली अपोज़िशन खे बि गुज़ारिश थो कयां त अपोज़िशन छो ख़ामोश थी वई आहे कुझु सिंध जे दानशूरनि सिंध जे मुख़्तलिफ़ चैनलनि जे मालिकनि जो थो रायतो आहे जेके हिन मुलाज़िमनि जी तहरीक जी मुकमिल सपोर्ट करे रहिया आहिनि हू सम्झनि था त हीअ मज़लूम आहिनि हिन जो आवाज़ु जेन्युइन आहे जेकॾहिं असां नाजाइज़ इशू रखियो ई कोन्हे असां उहे इशू रखिया आहिनि जेके पाकिस्तान जे ॿियनि सूबनि में आहिनि ईअं न आहे त असां हिते घुरियो आहे त जेको पाकिस्तान जे चइनी सूबनि में न आहे असांखे तव्हां हिते खीर जूं नदियूं वहाए ॾियो न मां चवां थो सिंध गवर्नमेंट जे अंदरि जेका करप्शन आहे उनखे 50% करप्शन वारो पैसो जेकॾहिं बचाइनि त असांजा मसइला हल थी वेंदा पाणी पियो आहे अकरम हेवी लाइट है यार वही भर अंदर पीछे कर मोबाइल ओके क्यों है सिंध एम्प्लॉइज़ अलायंस जे सॾ ते सॼी सिंध जी नवाबशाह में बि पंहिंजी मुतालबनि जी मञता लाइ सरकारी मुलाज़िमनि पारां मरकज़ी अॻुवान जी अॻुवाणीअ में एहतिजाजी कैंप क़ाइमु कई वई आहे अचो त मरकज़ी अॻुवान जेको हिते कैंप ते मौजूदु आहे हुन सां ॻाल्हि ॿोल कयूं त हुननि जा छा मुतालबा आहिनि हुननि जो छा चवणु आहे हाजी अशरफ कासकेली चेयरमैन सिंध एम्प्लॉइज़ अलायंस जे प्लेटफॉर्म ते हीअ स्ट्रगल गुज़िरियल 2 महीननि खां जारी आहे अॼु पूरी सिंध जा 30 ज़िला आहिनि सिंध जे 30 ज़िलनि में प्रेस क्लब असां चूज़ कई आहे हेडक्वाटर प्रेस क्लब इन लाइ चूज़ कई अथऊं त प्रेस क्लब जा साफ़ी दानश्वर आले इल्म आले कलम मां सम्झां थो इन अणपढ़ियल वॾेरे खां इहे बहितर आहिनि जेके घटि में घटि मज़लूम सां गॾु त बीठा आहिनि असांजे आवाज़ खे सगारो करे त पेश कनि था सॼी सिंध जी 30 ज़िलनि जी डिस्ट्रिक्ट प्रेस क्लब जे ॿाहिरां हज़ारनि जे तादाद माण्हू वेठा आहिनि रोड ते अफ़सोस आहे पढ़िया लिखिया माण्हू हे ग्रेड 1 खां 22 ग्रेड जा माण्हू तव्हांजे साम्हूं हिते हेठि वेठा आहिनि ऐं हे ॿोड़ी ऐं गुंगी हुकूमत इहो न ॾिसण लाइ तयारु आहे न ॿुधण लाइ तयारु आहे त हीअ हज़ारे माण्हू रोड ते छो रोज़ वेहनि था छो हिननि ऑफिसूं बंदि कयूं आहिनि छो हिननि जा इदारा बंदि आहिनि को पुछण वारो ई कोन्हे को ॾिसो हीउ बादशाही सिस्टम कोन्हे असां सभु गवर्नमेंट जा मुलाज़िम आहियूं कंहिं फ़र्द जा न हिते को बादशाही सिस्टम कोन्हे जे मुराद अली शाह सम्झे थो त मूं फ़र्द जा आहिनि त इहा हुनजी ग़लति फ़हमी आहे असां सिंध गवर्नमेंट न त इहो एहतिजाज 6 अक्टूबर कराची पहुची वेंदो केसि ताईं तव्हां सिंध जे माण्हुनि जो आवाज़ु दॿाईंदव सिंध जा ॿिया सभु वसीला सिंध जे हक़नि ते त धाड़ा लॻी विया करप्शन ज़मीन खां आसमान ते तव्हां सिंध जे मुलाज़िमनि जी पेंशन
जेको हिननि जो फ्यूचर आहे, जेको हिननि जी फैमिली जो मुस्तक़बिल उनखे ख़तमु कंदो, कॾहिं बि न, कॾहिं बि कंप्रोमाइज़ न थींदो। बिलावल साहब खे जेको 3 ॾींहं पहिरीं प्रेस कॉन्फ्रेंस कई, हुन चयो त मूंखे सीएम चयो त अहिड़ो कोई इशू न आहे, उन बारे सां छा चवंदा? ॾिसो, चीफ मिनिस्टर साहिबु ग़लति रिपोर्टिंग कई आहे पंहिंजे चेयरमैन सां, चैनलनि ते बि रखिया आहिनि। 1 नवंबर 24 ते पहिरियों नोटिफिकेशन आहे कंट्रीब्यूटरी पेंशन पॉलिसी। हे जेके नौजवान अपॉइंटमेंट थिया आहिनि, इन्हनि जी मंथली पेंशन आहे ई कोन। असां लाइ त अञा 15% आहे, इन्हनि खे सिर्फ़ु कंट्रीब्यूटरी अमाउंट मिलंदो 10%, हुननि जी पघार मां 12% गवर्नमेंट ॾींदी। ॿियो नोटिफिकेशन जेको निकितो आहे 31 जुलाई 2025 ते, जंहिंमें तमामु तर सिंध जे सभिनी मुलाज़िमनि जी कंप्यूटेशन ऐं मंथली पेंशन खे 47% जो कट लॻायो आहे, 15% हलियो। टियों नोटिफिकेशन आहे 6 अगस्त 2025 ते, फैमिली पेंशन ख़तमु। हिकिड़ो मुलाज़िम फोत थी वियो, हुनजी मिसिस खे फैमिली पेंशन मिलंदी, जे हुनजी मिसिस फोत थी वई, भली हुनजा नंढा नंढा ॿार हुजनि, न मिलंदी उन्हनि खे। इहो नोटिफिकेशन। चौथों नोटिफिकेशन आहे 18 अगस्त 2025 ते, जॾहिं हज़ारे माण्हू थोरी सर्स वारनि बिफोर रिटायर करणु शुरू कयो, हिननि हिकिड़ो नोटिफिकेशन कढियो, जेको 55 साल खां मथे ते रिटायर कंदो उनखे 10% कट लॻंदो, 56 साल ते 8%। इहे 4 नोटिफिकेशन काॾे लिकाईंदा? फिनांस डिपार्टमेंट जो बार कोड आहे। अॼु बि फिनांस डिपार्टमेंट जी वेबसाइट ते पियो आहे। अफ़सोस आहे त बिलाल भुट्टे खे ग़लति ॻाल्हि करणु। मां बिलाल साहिब जे बयान खे सियासी बयान थो सम्झां। मां कॾहिं बि बिलाल भुट्टे जे बयान ते हिन तहरीक खे न डरो कंदुमि, न तहरीक ख़तमु कंदुमि। तहरीक ख़तमु थींदी इन उसूल ते त पेंशन रिफॉर्म जा नोटिफिकेशन वापसि वठो, सियासी बयानबाज़ी बंदि कयो। थी सघे थो इहा चेयरमैन ऐं CM जी चाल बि हुजे। असां मुलाज़िम, असां उस्ताद आहियूं, असां हिननि खे पढ़ाइण वारा आहियूं। हे उस्तादनि खे पढ़ाइण लाइ कॾहिं बि न, इन खे चाल बि सम्झी सघूं था। जे सचाई आहे चेयरमैन जे हुकुम में, त पोइ CM खे जो नोटिस वठणु खपे। 6 तारीख़ ते जेको तव्हां धरणो हणंदव, उहो केतिरे ताईं जारी रहंदो ऐं हुन में केतिरा तक़रीबन सिंध जा मुलाज़िम? ॾिसो, सिंध जा जेके मुलाज़िम सैलरी होल्डर आहिनि उहे 6 लख मुलाज़िम, लोकल गवर्नमेंट जा 2 लख मुलाज़िम मैनुअल बिल ते आहिनि, उहे हिननि वॾेरनि जा माण्हू जेके घर वेंदा। पर मां उन्हनि ग़रीबनि लाइ बि विढ़ां। 4.5 लख पेंशन होल्डर मुलाज़िम आहिनि सिंध जा, जेके मंथली पेंशन था खणनि। असां डिमांड रुॻे DRA सां गॾु जेके पेंशन होल्डर रिटायर करे विया आहिनि, असां उन्हनि जी पेंशन में इंक्रीज़ जी डिमांड रखी आहे। सीनियर सिटीज़न तां उन्हनि जी 8% वधाए छॾी आहे। ॾिसो, इहे 1 ॾींहं जो धरणो कोन्हे, असां लखे मुलाज़िम वेहंदासीं, तादाद उन्हनि मीडिया बि ॿुधाईंदी, गवर्नमेंट खे ख़बर पइजी। ऐं उहो 1 ॾींहुं कोन्हे, जेतिरा ॾींहं लॻा इहे रोड रस्ता, असां सर्दी गर्मी में रोड ते वेहण वारा होशियार माण्हू, हिननि जो जॾहिं इक़्तिदार बि ईंदो आहे त हे बि रोड ते अची वेहंदा आहिनि। पर हींअर इक़्तिदार जे नशे में, पैसे जे नशे में हिननि खे सिंध जी पब्लिक, सिंध जी आवाम, सिंध जो हीउ जेको मज़दूर ग़रीब मुलाज़िम आहे ॾिसण में नथो अचे। जेसि ताईं मसइला हल न कंदा, राति हुजे ॾींहुं हुजे, रोड ते मुलाज़िम सुता पिया हूंदा। हिननि खे जेतिरी बि ताक़त जो इस्तेमालु करिणो आहे, वाटर कैन जो इस्तेमालु करिणो आहे, शेलिंग करणी आहे, असां हुनखे फेस करण लाइ तयारु आहियूं। हे कंहिं डिक्टेटर जी गवर्नमेंट करे आहे, मुशरफ जे दौर में अहिड़ो को कानून ठहे आहे, ज़िया जे दौर में अहिड़ो कानून ठहे आहे। हे अवामी हुकूमत जो नारो हणंदड़, शहीद भुट्टे जा पोइलक सॾाईंदड़, मां चवां थो बेनज़ीर जे रूह खे बि तकलीफ़ पहुचंदी हूंदी त हिन जी पार्टी जे माण्हुनि पंहिंजे माण्हुनि सां ई ज़ुल्म कयो आहे। हिननि जो हेॾो वॾो हक़ु खसियो आहे। मां तव्हांजे चैनल, तव्हांजे मीडिया जे सभिनी दोस्तनि जे थोराइतो बि आहियां। मां सिविल सोसाइटी खे अपील कंदुसि त ही सिंध जे मुलाज़िमनि सां गॾिजी पए। मां तमामु तरह बार्स एसोसिएशन जी लीडरशिप खे रिक्वेस्ट कंदुमि त उहे बि असांजी इख़लाक़ी सपोर्ट कनि ऐं फ्रेंडली अपोज़िशन खे बि चवंदुमि त अपोज़िशन छो चुप जो रोज़ो रखियो आहे। गवर्नमेंट निंड जूं गोलियूं खाई सुम्ही पई आहे, अपोज़िशन छो ख़ामोश आहे? अपोज़िशन मुलाज़िमनि जो आवाज़ खे सां गॾु वेही इन्हनि खे वरी बि असां वटि अचिणो पवंदो। इन्हनि खे असांजी खिचियुनि में, ॻोठनि में वोट लाइ असां वटि अचिणो आहे। हीअ जेतिरा हज़ारे लखे मुलाज़िम आहिनि, हे हर मुलाज़िम पंहिंजे घर जो वॾो आहे, पंहिंजे ॻोठ जो वॾो आहे, 15, 20, 30 घरनि जो वॾो आहे। इंशाअल्लाह ताला हीअ जंग तेसिताईं जारी रहंदी जेसिताईं मसइला हल न